અમદાવાદમાં કનૈયાલાલ દરજી પર આધારિત ફિલ્મ ઉદયપુર ફાઇલ્સનું ખાસ સ્ક્રીનિંગનું આયોજન ભગવા સેનાના રાષ્ટ્રીય અધ્યક્ષ કમલ રાવલ અને વીએચપી દ્વારા કરાયું જેમાં કનૈયાલાલના પરિવારના પત્ની અને પુત્ર તેમજ પરિવારના અન્ય સભ્યો હાજર રહ્યા તેમજ ફિલ્મના ડાયરેક્ટર પણ હાજર રહ્યા આ પ્રસંગે તેમના પુત્ર યશ સાહુએ વધુમાં જણાવ્યું કે હું દેશના તમામ લોકોને અપીલ કરું છું કે તેઓ આ ફિલ્મ જોઈને સત્ય જાણે આ ફિલ્મ કોઈપણ ધર્મનો વિરોધ કરવા કે કોઈ સમુદાયની ભાવનાઓને ઠેસ પહોંચાડવા માટે નથી બનાવાઈ પરંતુ લોકોમાં જાગૃતિ લાવવા અને આતંકવાદના ખતરનાક ચહેરાને ખુલ્લો પાડવા માટે બનાવવામાં આવી છે તેમજ હજુ સુધી તેમને ન્યાય મળ્યો નથી જ્યાં સુધી તેમના આરોપીઓને સજા નહીં મળે ત્યાં સુધી તેમની અસ્થિઓ પણ વિસર્જન કરવામાં નહીં આવે સેનાના કમલ રાવલે આહવાન કર્યું કે જે થિયેટર આ ફિલ્મ પ્રદર્શિત નથી કરી રહી તેમણે આ ફિલ્મ બતાવવી જોઈએ તેમજ તમામ હિન્દુઓએ આ ફિલ્મ જોવી જોઈએ તેમ પણ કહ્યું સાથે જ તેમનું માનવું છે કે ગુજરાતથી જગત સુધી હિન્દુત્વનું પ્રેરણા સ્થાન દેશને આ ફિલ્મથી પ્રાપ્ત થશે 28 2022 पूरे देश ने देखा था कि उन आतंकवादियों ने किस तरीके से मेरे पिताजी को मारा और उसका वीडियो बनाकर सर्कुलेट किया और उसके बाद एक वीडियो उसका भी बनाया कि हमने ये किया है और जो चाकू है ये जो चाकू है खून सा सना हुआ चाकू जो वो लहरा रहते हैं और बोला था कि देश के प्रधानमंत्री तुम्हारी गर्दन तक भी जरूर जाएगा और नुपुर शर्मा तुम्हारी गर्दन तक भी जरूर जाएगा इस तरह की उन्होंने बात की उसके बाद भी आज तीन साल बाद तक उनको सजा नहीं मिलती तो उसी के लिए आ, जो मूवी के प्रोड्यूसर और डायरेक्टर उन्होंने कहा कि हम देश में सौ करोड़ कमाने के लिए नहीं देश की सौ करोड़ हिंदुओं को जगाने के लिए आ, ये मूवी बनाना चाहते हैं उदयपुर फाइल्स बनाना चाहते हैं तो बस इसी वजह से हमने उन्हें ये बनाने के राइट्स दिए और आ, आज ये मूवी बन के लोगों के सामने है और आ, हम चाहेंगे कि पूरा देश इस मूवी को देखे और जाने कि उस दिन मेरे पिताजी के साथ एक्चुअली में क्या हुआ था उनकी कोई गलती नहीं थी फिर भी उनको एक सिर्फ आतंकवाद का मोहरा बनाकर मार दिया गया यही सब ઉપદેશ એક જ છે કે એક હિન્દુનું બલિદાન જેમાં વિધર્મી હોય આતંકવાદી હોય નિરતતા પૂર્વક એની હત્યા કરવામાં આવી બે હજાર બાવીસ માં ને એના પછી આ તો સારું કહેવાય કે આપણું હિન્દુ સમાજની અંદર विश्व हिंदू परिषद ने बजरंग दल संगठनों घर में तकलीफ था दौड़े हिंदू परिषद बजरंग दल ने जो ये पहल की है अहमदाबाद में फिल्म की स्क्रीनिंग कराने की इससे पूरे गुजरात में गुजरात में नहीं वर्ण पूरे हिंदुस्तान में बड़ा संदेश जाएगा हिंदुवादी संगठन जो है वो सब जागरूक होंगे दिन फिल्म फिल्म को को लगे हुए हो गया बीच में जो जो है है ये कह के फिल्म को जो है डाउन कर दिए गए शो बड़े बड़े सिनेमा घरों की कंपनियों ने चौदह अगस्त पंद्रह अगस्त ये देश के लिए बहुत इंपॉर्टेंट है और आपकी फिल्म से कहीं नफरत ना फैल जाए अब अरे नफरत का पाठ सिनेमा घर पढ़ा रहे हैं जबकि सरकार ने ऐसी कोई प्रतिबंध नहीं लगाया है अब जो है फिर से जब आज ये हो रहा है तो मैं देख रहा हूँ कि इस स्क्रीन के कारण जब हिंदू परिषद सात में है बजरंग दल सात में है आर साथ में सात में तो तमाम जो देश के सिनेमा घर है इन्होंने अभी अनाउंस किया है कि हम सौ बढ़ा रहे हैं तो अभी मैं देख रहा हूं कि जहां एक शो था वहां आठ हो गए हैं या तीन थे वहां तेरे हो गए हैं इस तरह से मैच